નમસ્કાર દોસ્તો સ્વાગત છે આપ સર્વનું તમારી પોતાની યુટ્યુબ ચેનલ ઓશિયન કોચિંગ ક્લાસીસ પર મિત્રો આજે આપણે ધોરણ સાતની સ્વાધ્યપોથીના ભાગ પાંચની અંદર હિન્દી વિષયનો જે પાઠ નંબર છ આપણનો આપેલો છે માલવજી ફોજદાર તેનું સંપૂર્ણ સોલ્યુશન આપણા વિડીયોની અંદર જોવાના છે મિત્રો આપણી આ ચેનલ ઉપર ધોરણ સાતની સ્વાધ્યપોથીના દરેક ભાગના જે સોલ્યુશન છે દરેક ચેપ્ટરના અને દરેક વિષયના તે મુકાઈ ચૂક્યા છે જેની લિંક તમને નીચે ડિસ્ક્રિપ્શન બોક્સની અંદર મળી જશે તો જરૂરથી અભ્યાસ કરી લેજો ચાલો દોસ્તો શરૂ કરીએ આપણે ધોરણ આપણું સાત જે છે તેનો હિન્દી વિષયનો પાઠ નંબર છ માલવજી ફોજદાર વિડીયો પસંદ આવે તો લાઇક કરવાનું તમારા મિત્રો સાથે શેર કરવાનું અને સરસ મજાની કોમેન્ટ આપવાનું ભૂલશો નહીં પ્રશ્ન નંબર એક સહી વિકલ્પ ચૂંટર સહી સહીકા નિશાન કીજીએ પહેલો સવાલ માલવજી ફોજદાર એકાંકી મેં किसके राष्ट्रप्रेम और उदारता को उजागर किया गया है तो जवाब अवश्य महाराज छत्रपति शिवाजी बीजू हिम्मत न पड़ना मुहावरे का सही अर्थ होता है तो जवाब अवश्य बात ना कर सकना त्रीजु तो मालव जी और उसकी माता को क्या तकलीफ थी तो जवाब अवश्य दोनों को पेट भर अन्न नहीं मिलता था चौथों शब्दार्थ की सही जोड़ पहचानिए तो जवाब अवश्य आघात अने दुख पाँचों मालव जी किसके दर्शन करना चाहता था तो जवाब अवश्य अपनी माता के वर्तनी की दृष्टि से सही शब्द ढूंढिए तो जवाब अवश्य मातृभूमि सातवा सवाल शिवाजी ने मालव जी को दान दिया रेखांकित मुहावरे का अर्थ क्या होगा तो जवाब अवश्य जिंदा जाने देना आठवों शिवाजी को मालव जी के बारे में क्या विश्वास था तो जवाब आवश्य यह बालक मातृभूमि की सेवा में कोई कसर नहीं छोड़ेगा नौवा सवाल शिवाजी ने मालव जी की चाल ढाल से क्या जाना तो जवाब अवश्य वह वीरपुत्र और सत्यवादी था દસમો સવાલ માલવજી કો જીવનદાન મીલા કયો જવાબ આવશે વહ શિવાજી પરીક્ષામાં સફળ હોવાથી મિત્રો ધોરણ છથી આઠના વિદ્યાર્થીઓ માટે આપણે ખાસ બ્રહ્માસ્ત્ર બેચ લોન્ચ કરેલો છે જ્યાં તમે સિત્યોતેર વિદ્યાર્થીઓને સિત્યોતેર ટકા ડિસ્કાઉન્ટ આપણે આપવાનું છે એટલે પાંચ હજાર પાંચસો રૂપિયાનો આ જે કોર્સ છે એ માત્ર ને માત્ર એક હજાર બસો ને રૂપિયાની અંદર તમને મળી જવાનો છે વધારે માહિતી માટે નંબર આપેલો છે સિત્તેર છેતાલીસ બાવીસ બાવીસ ચોપન અને ઓફર ફક્ત એકત્રીસ એક બે હજાર છવ્વીસ સુધી જ ઉપલબ્ધ છે બરાબર તો જરૂરથી આપણી એપ્લિકેશન ઓશન જ્ઞાન લાઈવ ડાઉનલોડ કરી લેજો અને આ કોર્સ જે છે તે મેળવી લેજો અહીંયા તમને ધોરણ સાતનું સંપૂર્ણ ધોરણ સાત જે છે તેનું સંપૂર્ણ દ્વિતીય સત્રાંત પરીક્ષાનું રિવિઝન પણ કરાવી દેવામાં આવશે અને સાથે સાથે ધોરણ આઠના ચારેય વિષય જે છે એ પણ સંપૂર્ણ અભ્યાસક્રમ સાથે કરાવવામાં આવશે તો જરૂરથી અત્યારે જ અને અત્યારે જ આપણી આ એપ્લિકેશનમાં જોડાઈ અને કોર્સમાં જોઈન્ટ થઈ જજો प्रश्न नंबर बे प्रश्नों के उत्तर लिखे मालव जी का हाथ किसने पकड़ लिया तो मालव जी का हाथ ताना जी ने पकड़ लिया शिवाजी के पूछने पर मालव जी ने क्या बात बताई शिवाजी के पूछने पर मानव मालव जी ने बताया कि उसके पिता देश की रक्षा करते हुए वीर गति को प्राप्त हुए थे और अब वह तथा उसकी माता भूख से पीड़ित थे इसी कारण धन के लालच में आकर वह शिवाजी की हत्या करने आया था तीजो सवाल मानव जी के बारे में ताना जी ने क्या राय दी तो ताना जी ने मालव जी के बारे में यह राय दी कि वह बहुत वीर और साहसी बालक है और उसकी वीरता प्रशंसनीय है चौथा सवाल मालव जी को किसने धन का लालच दिया तो मालव जी को धन का लालच एक सैनिक ने दिया था पाँचवा सवाल शिवाजी के आभार व्यक्त करने पर ताना जी ने क्या कहा शिवाजी के आभार व्यक्त करने पर ताना जी ने कहा कि वह उनका दास है और स्वामी की रक्षा करना दास का कर्तव्य है इसमें आभारी होने की कोई बात नहीं छठो सवाल शिवाजी रात दिन किस चिंता में रहते थे शिवाजी रात दिन इस चिंता में रहते थे कि किस प्रकार भारत माता का दुख दूर किया जाए त्यार पी छे प्रश्न नंबर तर प्रश्नों के उत्तर लिखिए मैं पहले सवाल शिवाजी ने कौन सा स्वप्न देखा शिवाजी ने स्वप्न में देखा कि कोई व्यक्ति नंगी तलवार लेकर उसकी हत्या करने के लिए उनकी ओर बढ़ रहा है। यह अत्यंत भयानक था। के कारण वे डर गए और अचानक नींद से झाँग उठे जागते ही उन्होंने अपनी आंखें मली और सामने संकट की स्थिति का आभास हुआ उसी समय मालव जी उन पर वार करने के लिए तत्पर दिखाई दिए त्यार पे बीजो सवाल किस लालच के कारण मालव जी शिवाजी का वध करने के लिए तैयार हो गया मालव जी के पिता शिवाजी की सेना में सिपाही थे उन्होंने देश की रक्षा के लिए अपने प्राण दे दिए उन्हों उनको मरे दो वर्ष हो गए तब से मालव जी और उसकी मां ने किसी तरह अपना गुजारा किया परंतु पिछले तीन महीनों से उन्हें पेट भर अन्न मिलना मुश्किल हो गया था मालव जी अपनी इसी बुरी दशा के बारे में सोच रहा था उसी समय एक सैनिक ने आकर मालव जी से कहा कि यदि तुम शिवजी का वध कर दो तो मैं तुम्हें धन दूंगा उसी धन के लालच में मालव जी शिवाजी का वध करने के लिए तैयार हो गए त्रीजों सवाल शिवाजी बालक को सेना में क्यों भर्ती करना चाहते थे बालक अपनी चाल ढाल और बातों से वीर पुत्र और सत्यवादी लगता था वह बहुत निडर था उसमें वीरता फुट फुट कर भरी थी वह अपनी माता का भक्त था शिवाजी को विश्वास हो गया कि मातृभूमि की सेवा में यह बालक कोई कसर नहीं रखेगा बालक के ऐसे ही गुणों से प्रभावित होकर शिवाजी ने शिवाजी उसे अपनी सेना में भर्ती करना चाहते थे चौथा सवाल मालव जी अपनी माँ के दर्शन क्यों करना चाहता था मरने से पहले मालव जी शिवाजी से यह मांग करता है कि उसे अपनी पूजनीय माता के दर्शन करने का एक अवसर दिया जाए वह चाहता था कि मृत्यु से पहले वह अपनी माता को एक बार देख सके पाँचवा सवाल मरने से पहले मालव जी शिवाजी से क्या मांगते हैं तो मालव जी अपनी माता के दर्शन इसलिए करना चाहता था क्योंकि वह अपनी माता का पुत्र है और उसकी चिंता करता है उसने सोचा कि माता उसे देखे बिना परेशान न रहे मालव जी ने क्या प्रतिज्ञा ली मालव जी ने प्रतिज्ञा ली कि जब तक उसके शरीर में जान है वह मातृभूमि की सेवा में कभी पीछे नहीं हटेगा और हमेशा शिवा शिवाजी की सेवा में तत्पर रहेगा त्यार पछी छंबर चार विधान कौन किसे कहता है लिखिए मृत्युदंड पाने से पहले तुमको मुझे एक बात बतानी होगी यह वाक्य शिवाजी ने मालव जी से कहा त्यार पछी बीजो सवाल महाराज यह सब कुछ नहीं यह वाक्य मालव जी ने शिवाजी से कहा यदि तुम अपनी माता के दर्शन करके न लौटे तो यह वाक्य शिवाजी ने मालव जी से कहा घातक के साथ इतनी दया धन्य है यह वाक्य शिवाजी ने ताना जी से कहा पांचवों तुम इतनी जल्दी कैसे आ गए यह वाक्य शिवाजी ने मालव जी से कहा चट्टू महाराज यह उसकी वीरता और साहस का फल है यह वाक्य तानाजी ने शिवाजी से कहा महाराज एक बालक आपसे मिलना चाहता है यह वाक्य दरबान ने शिवाजी से कहा शिवाजी वीरो का आदर करता है उनकी हत्या नहीं करता यह वाक्य शिवाजी ने मालवजी से कहा ત્યાર પછી છે આગળ પ્રશ્ન નંબર 5 કોષ્ટક મે સમાનાર્થી શબ્દ ઢૂંઢકર uska વાક્ય પ્રયોગ कीजिए તો અહીંયા તમે જોઈ શકો છો કઠિન کافی સૈનિક પરિવાર ત્યાર પછી છે બાળક जिम्मेદારી આરામ સન્માન વગેરે જેવા શબ્દો આપણને આપેલા છે પહેલું છે પ્રતિષ્ઠા એનો થશે સન્માન વાક્ય આવશે સ્કૂલ મે अच्छे कार्य करने से बच्चों का सम्मान बढ़ता है विश्रामनुसे आराम वाक्य वाक्यवश्य लंबे समय काम कर आ, काम के बाद उन्होंने थोड़ी देर के लिए आराम किया दुभर नशे कठिन वाक्य वाक्यवश्य बिना तैयारी के परीक्षा में उत्तीर्ण होना बहुत कठिन है सिपाहीनु थे सैनिक वाक्य अवश्य देश की रक्षा के लिए हर सैनिक वीरता से लड़ता है कुटुम्बनु परिवार वाक्य अवश्य मेरा परिवार मेरे जीवन का सबसे बड़ा सहारा है शिष्यु थसे बालक या बच्चा वाक्य अवश्य माँ ने नए जन्म बालक को गोद में उठाया पर्याप्त अनु काफी वाक्य अवश्य परीक्षा में सफल होने के लिए अभ्यास करना काफी है दायित्व जिम्मेदारी वाक्य अवश्य घर की देखभाल करना माता पिता की बड़ी जिम्मेदारी होती है मित्रों धोण छी आठ नद्यार्थियों આપણે સિત્યોતેરમાં પ્રજાસત્તાક પર્વ નિમિત્તે સિત્યોતેર ટકા વિદ્યાર્થીઓને ડિસ્કાઉન્ટ આપેલું છે એના એમ પણ સિત્યોતેર ટકા બરાબર એટલે કે આ પંચાવનસો રૂપિયાનો આજે બ્રહ્માસ્ત્ર બે છે માત્ર એક હજાર બસો ને પાસઠ રૂપિયામાં તમને મળી જવાનો છે મોબાઈલ નંબર છે સિત્તેર છેતાલીસ બાવીસ બાવીસ ચોપન એપ્લિકેશનનું નામ છે ઉષ્ણ જ્ઞાન લાઈબ ઓફર છવ્વીસ એક બે હજાર છવ્વીસથી એકત્રીસ એક બે હજાર છવ્વીસ સુધી ઉપલબ્ધ છે તો અત્યારે જ આ ઓફરનો લાભ લઈ અને તમે જોઈન્ટ થઈ જજો તમને ખૂબ જ ઉપયોગી થશે शब्दों को सही क्रम में रखकर अर्थपूर्ण वाक्य लिखे तुमको मुझे मृत्युदंड पहले एक पाने बात होगी से बतानी तो मृत्युदंड पाने से पहले तुमको मुझे एक बात बतानी होगी बीजू ले बंद जाकर झेल खाने बालक बंद दो इस कर को में। तो इस बालक को ले जाकर जेल खाने में बंद कर दो दर्शन अवश्य लौट माता के जल्दी जाऊंगा करके तो माता के दर्शन करके मैं अवश्य जल्दी लौट जाऊंगा अधिक बचाने वाले है शक्ति मरने वाले में से होती तो मरने वाले से बचाने वाले में अधिक शक्ति होती है रक्षा कर्तव्य की स्वामी दास करना का है स्वामी की रक्षा करना दास का कर्तव्य है कैसे वीरपुत्र जल्दी गए तुम इतनी आ तो वीरपुत्र तुम इतनी जल्दी कैसे आ गए सेवा न कभी दूंगा हदूंगा मैं मातृभूमि पीछे में की मैं कभी मातृभूमि की सेवा से पीछे नहीं हटूंगा यही तुमसे वीरपुत्र करता हूँ मैं आशा वीरपुत्र मैं तुमसे यही आशा करता हूँ प्रश्न नंबर सात निम्नलिखित शब्दों का प्रयोग इकाई में इकाई के जिस वाक्य में हुआ हो उस वाक्य को लिखिए चाल तुम्हारी बातों और चाल ढाल से जान पड़ता है कि तुम वीर पुत्र हो सत्यवादी हो हानि यहाँ अवश्य क्या मैंने तुम्हें कोई हानि पहुंचाने की चेष्टा की थी प्राण उन्होंने देश की रक्षा के लिए अपने प्राण न्यौछावर कर दिए दुभर आज तीन महीनों से हम दोनों को पेट भर अन्न मिलना दुभर हो गया है भक्त साथ ही यह अपनी माता का भक्त भी है गर्व तुम हैं तुम्हारे ही जैसे सेनानायकों पर भारत माता गर्व करती है अगाध न जाने क्यों मेरे हृदय में उस बालक के प्रति अगाध प्रेम उमड़ रहा है प्रतीक्षा माता बड़ी देर से मेरी प्रतीक्षा कर रही थी आदर शिवाजी वीरो का आदर करता है उनकी हत्या नहीं करता मातृभूमि में प्रतिज्ञा करता हूँ कि मैं कभी मातृभूमि की सेवा से पीछे नहीं हटूंगा त्यार प्रश्न आथ, को करके भेद संख्यावाचक देविका ने पचास ग्राम इलायची खरीदी पचास संख्यावाचक हम सात बजे पाठशाला जाते हैं तो सात संख्यावाचक विशेषण थे राहुल के हाथ में कुछ है कुछ नुसे परिमाणवाचक आरती के पास दस पेन्सिल है दस संख्यावाचक સર્વનામિક ખરગોશ કા શરી મુલાયમ હોતા હૈલાયમ નું થશે ગુણવાચક કિતાબ દર્શિતા થશે સાર્વનામિક વિશેષણ ત્યાર પછી છે પ્રશ્ન નંબર નવ કોષ્ટ મેં દે ગયે વિકલ્પો કે અનુસાર વિશેષણ વર્ગીકૃત કીજે ગુણવાચક વિશેષણ તો એમાં ઈમાનદાર ચતુર કાલા દૂર અને કમજોર નિશ્ચિત સંખ્યાવાચકમાં એક કિલો દો મીટર પચાસ ગ્રામ અને તીસરી અનિશ્ચિત વિશેષણ એમાં કઈ અને પરિમાણ વાચકમાં થોડા સાર્વનામિક વિશેષણમાં મેરા ચારો ત્યાર પછી છે પ્રશ્ન નંબર દસ પરિચ્છેદકા માતૃભાષા મેં અનુવાદ કીજે તો આ રીતે થશે મહારાજ આપની પાસેથી વિદાય લઈ હું ઘરે પહોંચ્યો માતા ઘણા સમયથી મારી રાહ જોઈ રહી હતી મને જોઈને તેણે મને છાતી સાથે લગાવી લીધો તે સમયે મેં વિચાર્યું કે હું તેને આખી વાત કહી દઉં પરંતુ મારી હિંમત ન પડી હવે હું આપની સેવામાં હાજર છું આપ જે કહો ઈચ્છો તે કરો તે કરી શકો છો પરંતુ મરતા પહેલાં એક વાત વધુ માગું છું ત્યાર પછી છે પ્રશ્ન નંબર અગિયાર સોચ કર ઉત્તર લીખીએ આપ બડે હોકર શિવાજી કી તરફ બનના ચાહતે હે ક્યોં તો જવાબ આવશે હા મેં બડે હોકર શિવાજી કી તરફ બનના ચાહતા હું કયો વે વીર ન્યાયપ્રિય ઓર કરુણાશીલ શાસક થે वे मातृभूमि से सच्चा प्रेम करते थे और प्रजा के दुख को अपना दुख समझते थे उनके जैसे व्यक्तित्व से हमें देशभक्ति और मानवता की सीख मिलती है आपको तानाजी का पात्र कैसा लगा क्यों मुझे तानाजी का पात्र बहुत वीर निष्ठावान और कर्तव्यनिष्ठ लगा उन्होंने बिना किसी स्वार्थ के शिवाजी की रक्षा की और अपने कर्तव्य को सर्वोपरि माना उनका स्वामी भक्त और साहस अत्यंत प्रेरणादायक है अगर आप मालव जी की जगह होते तो क्या करते क्यों यदि मैं मालव जी की जगह होता तो मैं कभी लालच में आकर आ, किसी की हत्या करने का विचार नहीं करता मैं अपनी समस्याओं के लिए सीधे महाराज शिवाजी से सहायता मांगता क्योंकि सत्य और साहस का मार्ग ही सही होता है और वही अंत में सम्मान दिलाता है त्यार पचीछे प्रश्न नंबर बार अपने विचार लिखिए देश की रक्षा के लिए लड़ने वाले सैनिक युद्ध में आहत हुआ है वह अंतिम सांस ले रहा है वह क्या सोचता होगा लिखिए देश की रक्षा के लिए युद्ध में घायल होकर अंतिम सांस लेता हुआ सैनिक अपने आप को धन्य मानता होगा कि उसका जीवन देश के लिए काम आया साथ ही उसे अपने परिवार का भी ख्याल आया होगा वह सोचता होगा कि उसने शहीद हो जाने के बाद पता नहीं उसके बूढ़े माता पिता पत्नी और बच्चों की क्या दशा होगी सरकार उसकी मदद करेगी या नहीं મિત્રો આપણે ધોરણ છથી આઠના વિદ્યાર્થીઓ માટે ખાસ એક બ્રહ્માસ્ત્ર બેચ લોન્ચ કરેલી છે અને આ બ્રહ્માસ્ત્ર બેચની કિંમત પંચાવનસો રૂપિયા છે પરંતુ એકત્રીસ એક બે હજાર છવ્વીસ સુધી માત્ર એક હજાર બસો ને પાસઠ રૂપિયાની અંદર તમને આ બ્રહ્માસ્ત્ર બેચ મળી જવાનું છે જ્યાં તમને ધોરણ સાતનું રિવિઝન પણ થઈ જશે અને ધોરણ આઠના આખા વર્ષનો અભ્યાસક્રમ પણ અહીંયા તમને કવર થઈ જશે સિત્યોતેર વિદ્યાર્થીઓને સિત્યોતેર ટકા ડિસ્કાઉન્ટ છે મોબાઈલ નંબર છે સિત્તેર છેતાલીસ બાવીસ બાવીસ ચોપન એપ્લિકેશનનું નામ છે ઓશન જ્ઞાન લાઈવ અત્યારે જ ડાઉનલોડ કરી લેજો

सादा जीवन और उच्च विचार में विश्वास रखते थे उनका जीवन हमें सच्चाई त्याग और देश प्रेम की प्रेरणा देता है તો મિત્રો અહીંયા આપણે આ જે હિન્દી વિષયનો આ જે પાઠ છે તે પાઠ નંબર છ પૂર્ણ કરીએ છીએ ધોરણ સાતનો ભાગ પાંચનો ફરી મળીશું આપણે ધોરણ સાતના ભાગ નંબર છ જે છે આપણો તે ભાગ નંબર છના સ્વાધ્યપુથીના દરેક વિષયના સંપૂર્ણ સોલ્યુશન સાથે મિત્રો આ વિડીયો પસંદ આવે તો લાઇક કરવાનું તમારા મિત્રો સાથે શેર કરવાનું અને સરસ મજાની કોમેન્ટ આપવાનું ભૂલશો નહીં અને સાથે સાથે બીજી એક ખાસ મહત્ત્વની સૂચના કે આના પછી તમારે કયો વિડિયો જોઈએ છે તે કોમેન્ટ બોક્સની અંદર જરૂરથી જણાવી દેજો